बाबा तनी भोजपुरी में एगो लाचारी सुनावत तार वीडियो कर तनी चल रेडी हमरा लाड़ावा में ले आके खपा खप मारा हो खपा खप मारा हो। तोबा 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 थारा मूड खराब कर दी। दिवाली में लिपल पोतल खराब करबे का रे। साला कहीं का ना भगवा साले। चल मंगरुआ एगो भोजपुरी में तनी बढ़िया गीत सुनाओ तोर वीडियो कर तनी चल। हमरा